अब की सोनार के जल ढारे चल भौजी अब की सोनार के। कांवर ले करन झमेला भोला के नगरिया में भीड़ बड़ी होला। कान्हा पर कांवर ले करन झमेला भोला के नगरिया में भीड़ बड़ी होला। चलत डगरिया में रुकी हो नहार के चलत डगरिया में रुकी हो नहार के त चलब जल ढारे अब की सोमार के चलब जल ढारे अब की सोमार के। राइटर विष्णु बाबू कहे भाभी चली सोनू अजय कांवर भौजी धाली। राइटर विष्णु बाबू कहे भाभी चली सोनू अजय कांवर तना धाली। राहुल प्रेमी भक्त हवे महाकाल के राहुल प्रेमी भक्त हवे महाकाल के त चल भौजी जल ढारे अब की सोमार के चल भौजी जल ढारे अब की सोमार के। रिकॉर्डिंग स्टूडियो मके।